आज हूँ सांब दशमी आ बोऊ मत कहला कि गचर गोटे बैगण बैगण बारी बैगण नेबी आउ कौन अन्नपूर्णा पत्र नेबी से बैगण अच्छा ये गोटे बैगण भलटे आउ गोटे छोट छोट होती गोटे ना एपटे भी यहीपटे देखा भाई देख बैगण होती कंटा रे बैगणटा आम छिड़गला बैगणटा नहीं जा आपटू कौन है जो अन्नपूर्णा पत्र नवा देख ये अन्नपूर्णा पत्र आ बैगण नहीं कि आम सब गाई मैंने शोई से आ गोटे भी अच्छी गेंडू